ਮੋਗਾ ਮੇ ਹੋਏ ਇਨਕਾਊਂਟਰ ਕੋ ਅੰਜਾਮ ਦੇਣ ਵਾਲੀ ਕ੍ਰਾਈਮ ਬ੍ਰਾਂਚ ਟੀਮ ਕੋ ਹੈਡ ਕਰਨ ਵਾਲੇ ਇੰਸਪੈਕਟਰ ਰੰਜੋਤ ਸਿੰਘ ਆਜ ਮੋਗਾ ਮੇ ਆਏ ਹੈ ਐਸਡੀਐਮ ਨੇ ਇਨਸੇ ਪੁੱਛਤਾਚ ਕੀਆ ਰੰਜੋਤ ਸੇ ਜਾਣेंगे ਕਿ ਉਸ ਦਿਨ ਆਖਿਰ ਹੋਆ ਕੀਆ ਥਾ ਇੰਸਪੈਕਟਰ ਰੰਜੋਤ ਕੀ ਹੋਆ ਥਾ ਉਸ ਦਿਨ ਉਸ ਸ਼ਾਮ ਬਾਕੀ ਯਾਰ ਇਨਕੁਆਰੀ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ ਪ੍ਰੋਸੈਸ ਉਹਦੇ ਅੰਡਰ ਪ੍ਰੋਸੈਸ ਹੈ ਬਾਕੀ ਠੀਕ ਹੈ ਨਾ ਜਿਹੜਾ ਉਹਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਹੈ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਜਿਹੜੇ ਉਹਦੇ ਉਹਨੇ ਇੱਕਦਮ ਆ ਤੈ ਅਦੇ ਤੇ ਅਟੈਕ ਕੀਤਾ ਸੀ ਪੀਲਿਸ ਪਾਰਟੀ ਤੇ ਉਦੀ ਅਸੀਂ ਆਪਣੀ ਉਹਦੇ ਡਿਫੈਂਸ ਵਾਸਤੇ ਫਾਇਰਿੰਗ ਕੀਤੀ ਸੀ ਉਹਦੇ ਚ ਉਹਦੀ ਸਾਡੇ ਵੀ ਸਬ ਇਨਸਪੈਕਟਰ ਆ ਜਿਹੜਾ ਫੱਟੜਾ ਹੈ ਦਾਖਲ ਹਲੇ ਜੇਰੇ ਇਲਾਜ ਡੀ ਐਮ ਸੀ ਚ ਤੇ ਉਹ ਉਹਨਾਂ ਦੀ ਦੋਹਾਂ ਦੀ ਮੌਤ ਹੋ ਗਈ ਸੀ ਉਹਦੇ ਚ ਫਾਇਰਿੰਗ ਹੋਈ ਸੀ ਕ੍ਰਾਸ ਫਾਇਰਿੰਗ ਤੇ ਉਹਦੀ ਮੌਤ ਹੋਈ ਸੀ ਇਹ ਹਾਂਜੀ ਰਣੂਤ ਮੈਂ ਇਹ ਜਾਨਣਾ ਚਾਹਾਂਗਾ ਕਿ ਆਖਿਰ ਆਪ ਕਿਸੇ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕਰਨੇ ਆਏ تھے ਔਰ ਉਹ ਮੁੱਠਵੜ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸੇ ਸ਼ੁਰੂ ਹੋਈ ਔਰ ਪੂਰਾ ਬਤਾਏਂਗੇ ਹਾਲ ਕੀ ਕਿਵੇਂ ਹੋਇਆ ਥਾ ਬੈਠ ਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦੇਣਾ ਬਾਅਦ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਇੱਥੇ ਬੈਠ ਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦੇਣਾ ਠੀਕ ਹੈ ਸਾਰੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਬਤਾ ਦਿਜੀਏ ਅਭੀ ਸਮਾਂ ਹੈ ਬਤਾ ਦਿਜੀਏ नहीं तो बताएंगे आखिर हुआ क्या था। एक मिनट बाद ठीक है लेकिन जो वहां से जो पकड़ा गया था रिंकू जिसे आप गिरफ्तार करने आए थे रिंकू के मुताबिक रिंकू के मुताबिक आपने आते ही उस, उसकी लेंसर गाड़ी को घेरने की बजाय आपने सुखदेव की टाटा गाड़ी को घेरा कोई नो कमेंट आपने रिंकू को गिरा था या सुखदेव को नो no कमेंट टाटा गाड़ी पर फायरिंग हुई थी या लेंसर पे कितने यार गाड़ी इधर साइड पे आप सिविल में थे या यूनिफॉर्म में थे आप सादे कपड़ों में थे यूनिफॉर्म में लेकिन आपकी तस्वीरें आपकी उस वक्त की फोटो है यहाँ पे जो खींची गई थी तो मौके तो पर तो एक घंटा बाद दी है तो आप कपड़े चेंज करके आए थे मतलब यही है भी चेंज एक सिर्फ कमीज चेंज सी नीचे जड़ी है वो यूनिफॉर्म वाली पेंट है सूज यूनिफॉर्म वाले है पूरी पुलिस पार्टी यूनिफॉर्म में थी बस और कोई लेकिन आपके राजदीप जो सब इंस्पेक्टर जिसे गोली लगी थी उसके व्हाइट टी शर्ट पहनी हुई थी तो वो फोटो सभी ने देखी है कोई नहीं, बस पे कर लेकिन आप सादे कपड़ों में एके फोर्टी सेवन लेके घूम रहे थे एके फोर्टी सेवन के आप सादे कपड़ों में कैरी कर सकते हैं क्या ए के फोर्टी सेवन सादे कपड़ों में लेके आ सकते हो ये थे इंस्पेक्टर रंजोत सिंह जो क्राइम ब्रांच टीम को हेड कर रहे थे चंडीगढ़ की टीम को जिसने उस दिन शाम के वक्त इन्काउंटर किया था मोगा में और जिसमें दो लोगों की मौत हुई थी लेकिन आज भी, आज भी रंजोत सिंह के पास किसी सवाल का जवाब नहीं है हर सवाल के जवाब में रंजोत कहते हैं कि वह जल्द बताएंगे इन्वेस्टिगेशन का विषय है लेकिन इतना बताने में भी क्या कि आखिर उस वक्त हुआ क्या था क्योंकि वो पूरी घटना इनके सामने और टीम को ये हेड कर रहे थे अगर इन्हें अभी तक उस पूरे वाक्या के बारे में पता नहीं है तो आखिर किसे पता होगा ऐसे में रणजोद का ये रवैया कई और सवाल खड़े करता है और इस इंकाउंटर टीम पर कई और सवाल खड़े करता है नपेंद्र सिंह बराड़ एबीपी न्यूज मोगा